भलीकार दोस्तों, आगाज़र अॼु एकवीह फेबररी ॿ हज़ार ॿावीह मादिरी ॿोलियुनि जो आलमी ॾींहुं मादरी ॿोलियुनि जो आलमी ॾींहुं मल्हाइण जी ज़रूरत छो पेश थी उणिवीह सौ अठानवे में ॿ बंगाली उस्ताद हुआ उन वक़्तु रिटायर्ड केनेडा में रहिया हुआ जिन इहो प्रोपोज़ल ऐं नवानवे में गॾियल क़ौमुनि इहो मंज़ूरु कयो छाकाणि त ॿोली जा पहिरियां शहीद जेके आहिनि उणिवीह सौ ॿावंजाह बंगाल में ढाका यूनिवर्सिटी मेडिकल जा बि स्टूडेंट्स में शामिल हुआ ऐं बदकिस्मती सां इहो ठिकुरु बि असांजी रियासत ते ई भुरणो हुओ ऐं रियासत पाकिस्तान असांजो मुल्क़ उनजे कर्ता धर्ता हुकुमराननि उन वक़्तु हिकिड़ी उर्दू खे क़ौमी ॿोली करार ॾींदी ऐं इहो डिसाइड कयो त ॿियनि ॿोलियुनि खे पोइ हिते कजे उन ते, ते हुननि बंगाल में तमामु घणो रिएक्ट कयो हुओ ऐं नतीजे में नेठि अॻियां हली ने ॿाहतरि में वीहनि सालनि में मुल्क थी ॿोलीअ जा पहिरियां शहीद बंगाल बंग्ला देश वरी उन्हनि जी तहरीक ते सॼी दुनिया में हींअर ई क़ौमी ॾींहुं हीअ ॿोलियुनि जो आलमी ॾींहुं मल्हाइजे थो मक़सदु उनजो इहो आहे त हर ॿोलीअ खे ज़िंदा रहण जो हक़ आहे ऐं हर ॿोलीअ खे पंहिंजे पहिराए में पंहिंजे में पंहिंजी तहज़ीब पंहिंजे कल्चर पंहिंजी तारीख़ पंहिंजे तमदन पंहिंजी लोक ॾाह सां गॾु ज़िंदा रहण जो हक़ आहे जॾहिं अत इहो फ़ैसिलो कयो हो तॾहिं उन वक़्त जे सर्वे मूजिब दुनिया में तक़रीबन सत हज़ार हिकु सौ सत्रहं ॿोलियूं मादिरी ॿोलियूं हुयूं जिन में माण्हू जि ॻाल्हाईंदा हुआ अॼु जॾहिं असां ॿ हज़ार ॿावीह में बीठा आहियूं त दुनिया में लॻभॻि साढा छह हज़ार ॿोलियूं मौजूदु आहिनि रेशो जे हिसाब सां तक़रीबन चालीह ॿोलियूं हर साल हिन दुनिया जे नक्शे तां पंहिंजो वजूद मिटाए चुकियूं किथे ॾुख ऐं अफ़सोस जी ॻाल्हि आहे जो ॿोलियुनि खे ॿोलियुनि खां आहे बोली जना मरे थी तो खाली बोली कान मरे पर उन जो पूरो को जो को विजडम है लोक डाहा आ है उन्हें जो चवनियो उन जो को जो को सदन जो जो को, को एक्सपीरियंस है वो सब खत्म वो सब मरी है आई जरा बोलें की गाली दिया तो सांके जैन में हिकदम ही हो इन दोनों तो शायद लिखतवारी जगह बोली है कि उन्हें की खतरों है आज दुनिया में हींअर ताज़ी सर्वे जे मूजिबि यूनेस्को यूनिसेफ ऐं हिकिड़ो ॿियो इदारो हुननि जी सर्वे मुजिबि ईंदड़ सदी जे विच धारे दुनिया मां अधु जो अधु ॿोलियूं ख़तमु थी वेंदियूं तोड़े जो हींअर अक़वामी मुतहदा हिन साल असांखे नारो ॾिनो आहे त टेक्नोलॉजी जे थ्रू ॿोलियुनि खे प्रमोट कजे बचाइजे तालीम जेका आहे लिंग्विस्टिक तालीम ॾिजे छाकाणि त कोविड जे ज़माने में इहो तजुर्बो थियो ऐं वॾी ॻाल्हि इहा आहे त कोविड जे ज़माने में हिकिड़ी ॿी सर्वे जे मूजिबि जेके तरक़ी याफ़्ता मुल्क आहिनि है जेके अमीर मुल्क़ आहिनि उन्हनि अमीर मुल्क़नि में जे नवे सैकिड़ो माण्हुनि ऑनलाइन तइलीम कोन ॾिनी पर हीअ तरक़ी कंदड़ जेके मुल्क़ आहिनि जेके माना ग़रीब मुल्क़ आहिनि उन्हनि में ऑनलाइन तइलीम तक़रीबन अठवंजाहु सैकड़ो मुल्क आहिनि ऑनलाइन हीअ अकवी मु जी सर्वे आहे ॻाल्हियूं त घणियूं आहिनि पर पाण उनखे समेटे अचूं था पंहिंजे हिन सिंधी ॿोलीअ ते त सिंधी ॿोली खे छा सिंधी ॿोलीअ खे ख़तिरो आहे पाकिस्तान में हींअर तक़रीबनि चालीहनि जे क़रीब एकतालीह ॿाएतालीहनि जे क़रीब ॿोलियूं मादिरी ज़बानूं ॻाल्हाइजनि थियूं सम्झ सम्झी वञनि थियूं पाकिस्तान में हिकिड़ी ॿोली गुज़रियल गुज। साल ॿ हज़ार एकवीह में ख़ैबर पख्तूनखा में ख़तम थी वई छाकाणि त हुनजे ॻाल्हाइण वारा सिर्फ़ु बाक़ी टे माण्हू बचा हुआ बजार वी में जमा वो बजार एक्वी में माई हुई पौड़ी वह मरी हुई हाँ अस अचूं तो बोलियन बोलियों का खतरो बोली छो है बोली भली लिखत में हो जे हिब्रू होबरू है इब्रानी बोली वह लिखत में मौजूद हुई पर ालय वा को हुआ जैस तीस इस इसराइल इस नसराइल इस जै मुल्क तो उन्होंने बीहर इब्रानी बोली के जिंदा क्या अज उन कौमी बोली है उतां जा कुझु माण्हू उन खे सम्झनि था ॻाल्हाइनि था या उते संस्कृत हिंदुस्तान जी तमामु वॾी ॿोली आहे जेका क़दीम ज़माने खां हलंदी हुई जीअं सिर्फ़ु मज़हबी किताबनि में हुनजो थोरो घणो बाक़ी उनजी का ख़ासि तइलीम आहे आम माण्हुनि जी उन में वायपे में ॿोली उहा कान्हे उहा ॿोली ईअं ख़तमु थी वई जॾहिं त वड़ा वड़ा किताब वैद ॿिया टिया सभु उन में लिखियलु हुआ राण पाण वटि उनखे बि उनखां मोटी था अचूं वरी पंहिंजी ॿोली ते त सिंधी ॿोली जूं लिखत जूं सूरतूं मुंहिंजे दड़े खां वठी हेसि ताईं कईं सूरतूं आहिनि जंहिंजो हिकिड़ो पूरो विचूर आहे त वीह वई कर अॼु पाकिस्तान में घटि में घटि अठावीहनि ॿोलियुनि खे इहो ख़तरो आहे ख़तमु थी वञण जो जंहिंमें ब्राहिवी ॿोली खे बि वॾो ख़तरो आहे छाकाणि त उनजे ॻाल्हाइण वारा बि ॾींहों ॾींहुं घटि घटि पिया पिया वञनि असल में सिंध में जेका बागड़ी या वाघड़ी जेका ॿोली आहे गल जे मुताबिक़ उन ॿोली खे तमामु घणो ख़तरो आहे ख़तमु थी वञण जो ऐं इहो ख़तरो जेको आहे इहो इनजे करे कोन्हे त उहे ॿोलियूं लिखत में न आहिनि इहो इनजे करे आहे त इहे ॿोलियूं ॻाल्हाइजनि कोन थियूं हाणे जॾहिं असीं अचूं था त हिकिड़ी हिकिड़ी क हिन खे दर्ज कई वई आहे त जेकॾहिं ॿोलियुनि खे जेका एक्सटिंक्ट माना ख़तमु थी वई जेका ॿोली उहा त ख़तमु थी वई ऐं बाक़ी जेके टे चारि दर्जा आहिनि उन हिकिड़ो दर्जो इहो आहे त त माना जंहिं ॿोली खे जंहिं ॿोली जा वॾड़ा जेके आहिनि उहे ॿोली ॻाल्हाईंदा हुजनि सम्झंदा हुजनि पर उनजा नौजवान जेके आहिनि उहे बि उनजी ॿोली खे माना उहो घणो उनखे ध्यानु न ॾींदा हुजनि ऐं ॿार उनजी ॿोली खे सिर्फ़ु सम्झंदा हुजनि ऐं ॻाल्हाइण खां बिल्कुलु माना इनकार कंदा हुजनि उहा वलनरेबल आहे जेकॾहिं ॿोली खे ॿियो जेको दर्जो आहे उहो इहो आहे त ॿोलीअ खे माना निहायती घणो ख़तरो आहे उहो इहो आहे त उन ॿोली जा जेके वॾड़ा आहिनि उहे त ॻाल्हाईंदा हुजनि पर उन जेके नौजवान आहिनि उहे माना जॾहिं ॻाल्हाइनि त हबकी हबकी ॻाल्हाइनि ऐं ॿारनि खे बिल्कुल न ईंदी हुजे पर आख़िरी जेका एक्स्ट्रीम उनखे ख़तिरो आहे जेके ॿोली खे त उनजा माना वॾड़ा जेके आहिनि उहे बि हबकी हबकी ॻाल्हाईंदा हुजनि ऐं थोरो थोरो ॻाल्हाईंदा हुजनि किथे किथे ऐं नौजवान ॿार त बिल्कुलु असांजी ॿोली जेका आहे सिंधी ॿोली ऐं ॿ पंहिंजी जॻह ते ऐं हिकिड़ी अजीब ॻाल्हि आहे त हींअर असीं कासमाबाद मां वेठो आहियां हैदराबाद है, मां ॻाल्हायां पियो पर असांजी बहिराणी में जेके प्राइवेट स्कूल्स खुलिया आहिनि हीअ ख़बर न आहे हिकिड़ी काई सोचल सम्झी साज़िश आहे या हीअ को माण्हुनि इएं फैशन सम्झी वरितो आहे या छा आहे जो स्कूलनि में सिंधी में तइलीम ॾियणु जेका आहे सा बेज़ती सम्झी थी वञे ऐं ॿारनि खे स्कूलनि में चवनि था त बाबा जेकॾहिं अंग्रेज़ी ॻाल्हायो त ठीकु आहे जेकॾहिं अंग्रेज़ी नथा ॻाल्हाए सघो त उर्दू ॻाल्हायो ऐं हिनजी प्रैक्टिस घर में बि कयो ऐं घर बि वञी तव्हां पाण में माउ पीउ सां उर्दू ॻाल्हायो त जीअं तव्हांजी उर्दू सुठी थिए हीअ किथां जो इंसाफ़ आहे त तव्हां जेका नेटिव ॿोली आहे जेका माउ पीउ जी ॿोली आहे जेका असांजी अॿनि ॾाॾनि जी ॿोली आहे स्कूल में जेकॾहिं असांजे ॿारनि खे इहो चयो वञे भई तव्हां घर में बि इहा ॿोली न ॻाल्हायो त पोइ खां वधीक ज़्याती बि कहिड़ी थींदी ऐं जेके धुर धणी आहिनि जेके इक़्तदार जा वाली आहिनि जेके असल इक़्तदार जा धणी आहिनि उहे इनजे करे बि असांजे हिननि ॿोलियुनि खे उहो कनि था, वो वो था। शायद, शायद त हू शायदि हू सम्झनि था त जेकॾहिं हिननि ॿोलियुनि जी जेके मादिरी ॿोलियूं आहिनि उहे जेकॾहिं तरक़ी कंदियूं त शायदि शायदि हुननि खे ख़तरो आहे का हालांकि हुजणु न घुरिजे ऐं ॿोली का बि मुस्लमान या हिंदू कोन्ह थींदी आहे ॿोली का बि मुस्लमान या ईसाई या सिख कान थींदी आहे ॿोलियूं ॿोलियूं हूंदियूं आहिनि जेकॾहिं असीं चऊं त उर्दू मुस्लमाननि जी ॿोली आहे त इहा कोन्हे ॿोली ॿोली हूंदी आहे का ॿोली जेकॾहिं तरक़ी करे थी त हुनखे हुनजूं पोएं साल जो जेको नारो हो गॾियल क़ौमुनि जो इहो इहो हो त सभिनी खे बराबरि मौक़ो मिलणु खपे ऐं हींअर जो इहो आहे त ॿोलियुनि खे तरक़ी वठण लाइ टेक्नोलॉजी यानी हीअ जेका टेक्नोलॉजी आहे उनखे इस्तेमालु करणु घुरिजे ठीकु आहे पर वॾे में वॾी ॻाल्हि इहा आहे त असीं पाण पंहिंजी ॿोली खे असीं पाण उनखे तरक़ी वठंदा आहियूं असां पंहिंजे बचनि सां ॿारनि सां औलाद सां ऐं जेको मां जेका जेका तालीम जो जेको ज़रियो आहे उहा तालीम जेका दुनिया में हींअर वॾे में वॾी ॿोली जेका आहे असां अंग्रेज़ी आहे अंग्रेजी ॻाल्हाइण वारा घणा आहिनि ऐं पर जेका चीनी ॿोली आहे उन चीन में को बि अंग्रेजी कोन थो पढ़े पर दुनिया में हींअर ॿिए नंबर ते ॻाल्हाए वेंदी तरक़ी याफ़्ता ॿोली जेका आहे उहा अची वेंदी आहे हुननि जी सॼी साइंसी तइलीम पंहिंजी पंहिंजी ॿोली में आहे त ॿारनि खे तालीम पंहिंजी ॿोली में ॾियणु खपे छाकाणि त जेकॾहिं असीं ॿारनि खे तालीम ॾियूं था जेका तालीम धारी ॿोली में ॾिबी ॿारनि खे त ॿार उनजी जेका एनर्जी आहे उनजी जेका ज़हनी सलाहियत जेका आहे उहा उन ते वधीक ज़ाया थींदी उन ॿोलीअ खे सम्झण ते पहिरीं हुन ॿोली खे सम्झिजे पोइ उन ॿोली जूं जेके ॿियूं ज़रूरतूं घुरिजूं आहिनि उन्हनि खे उन जा लहजा उन्हनि खे सम्झजे उनखां पोइ उन में जेको टेक्स्ट आहे उनखे मवाद जेको आहे उनखे सम्झिजे पोइ जेको असांखे उहो समुझाइणु चाहे थो ख़ासि तौर ते मां साइंस जी ॻाल्हि थो कयां त हीअ हीउ हिकिड़ो ॾाढो ग़लति फ़ैसिलो आहे त ॿारनि खे धारी ॿोली में पढ़ाइजे ऐं उनखां वधीक ॾुख जी ॻाल्हि जेका अफ़सोस जी ॻाल्हि हींअर जेके ॿ ॻाल्हियूं सिर्फ़ु आख़िरी कंदुसि हिकिड़ी आहे त अॼु सॼी दुनिया में ख़ुदि सिंध में बि ऐं हिन साल त कुझु सियासी धुरनि बि हिसो वरितो आहे सिंध में सिंधी ॿोली क़ौमी ॿोली गुज़रियल केतिरनि सालनि खां सिंधीयत बि संगत जे प्लेटफॉर्म तां असां सभु या जिदो कंदा रहिया आहियूं त सभिनी ॿोलियुनि खे जेके बि आहिनि सभु सभिनी माउ ॿोलियुनि खे पंहिंजो पंहिंजो दर्जो मिलणु खपे ऐं सभिनी सूबनि में उन्हनि जे जेके जे ॿोलियूं आहिनि उन्हनि में उन्हनि खे तरक़ी वठाइणु खपे उन्हनि में उन्हनि खे तालीम ॾियणु खपे ऐं उन्हनि उहो उन्हनि पंहिंजे सूबनि जे सर सरकारी दफ़्तरनि में उन्हनि खे राइज़ करणु खपे ऐं सिंध में बि इहो ज़ाहिर थियणु खपे ऐं उनजो वॾे में वॾो जेको आऊं चवां त ज़िमेवारी उन हुकुमरान धुर ते अचे थी जंहिंखे असां वोट ॾेई उते पहुचायूं था ऐं उते वञी उहो उहो सभु विसारे था विहनि उहो सिर्फ़ु पंहिंजे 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 कमनि में शायदि पंहिंजे पेट भरण जे चकर में लॻी था वञनि उन्हनि सभिनी खे इहो गुज़ारिश कंदुसि त उहे जेके आहिनि से ध्यानु ॾियनि हिन तरफ़ु सिंधी ॿोली क़ौमी ॿोली जे अॻियां हथी वठाइनि असेंबली मां कानून पास कराइनि ऐं वफ़ाक़ में ॻाल्हाइनि ॿोलीअ खे पंहिंजो दर्जो मिलणु खपे